सरस्वती के चरण में जाके उनसे गुहार करे, आराधना वंदना करे। का कहे मास्टर साहब? ओहो बात, क्या बात है जियो। ओहो बाबा जियो जियो। हमारे मास्टर साहब कोनो गीत का संकेत कैले, वाह वाह कोनो नई नवेली दुल्ही। लोग कहेला कि वंदना से पहले धूम तरज गावल उचित ना होला, लेकिन बिरहा प्रेमी आप श्रोता बंधु सब लोग जानत हो कि आजकल बिरहा में वंदना से पहले धूम तरज गावल गवैयन को मजबूरी हो गई है। काहे कि समाज में हर तरह के लोग बैठेला, हर मिजाज के लोग बैठेला। केहू केहू होला जे कहेला कि पता ना कौने धुन पर वंदना भइल है, समझ में ना आई है। यही से हम जैसन गवैयन को मजबूरी होला कि वंदना से पहले धुन गाए जाए। कोनो नई नवेली दुल्ही का सैया जी उनके छोड़ के परदेश चल गइलन। दुल्हिया एक दिन अपने सैया जी तर फोन लगा के कहत अड़िए राजा जी, आई चढ़ल जवानी में छोड़ के रउआ परदेश चल गइले। फोन लगा के दुल्ही अपने सैया जी से कहत या का कहे? अंगे अंगे टूटे मोरा, अंगे अंगे टूटे मोरा, अंगे अंगे टूटे मोरा, दर्द बाबा दानवा में। काहे ना अइला सैया, काहे ना अइला राजा, असके सवाना बाबा। जियो बाबा क्या बात है? ई तो कोनो दुल्ही को भी रह वेदना रहल, अपने सैया जी से कहत रहे। लेकिन हमनी नियन अबोध गवैया अपने आराध्य देवी माई सरस्वती से अरदास करे। कहे माई से का कहे? हाथ जोड़ कहतानी, माई से बिटिया कहे कि माई आज रउरे सहारे है मंच पर गावताने। हाथ जोड़ कहतानी, हाथ जोड़ कहतानी, भाव बारजनिया के आ जाए माई आजा, आ जाए माई आजा, सुन के बचनिया के।
बिटिया कहे कि हे माई सुनले ही रउआ दुआरे जे भी आवेला आज ले जे भी आई खाली हाथ ना गईल उनका नैया तू ही पार लगावे लो। माई से एगो बात कहे बिटिया का कहे तोहरे भरोसे माई आज का बतानी काटे दे बाकी सभा में खड़ा बानी तोहरे भरोसे माई आज का बतानी कापे दे बाकी सभा वाम खड़ा पानी रोम रोम राही कर्ज रोम रोम राही कर्ज रोम रोम राही कर्ज दारई बदनिया के आ जाए माई आजा आ जाए माई आजा सुन के बचनिया के माई से बिटिया हाथ जोड़ ले कहती है कि माई तोहरे भरोसे आज गावतानी हे बिटिया का लाज रखी हा कहल जाला कि एगो बेटी का आसरा एगो माई रहेले माई ओकर श्रद्धा ना पुराई त के पुराई माई ओकर लाज ना रखी त के रखी कहे बिटिया का केहू बानया अपन माई तोहरे पास सहारा दुख से उबारा अपन बेटी के संहारा केहू बनया अपन माई तोहरे पास सहारा दुख से उबारा अपन बेटी के संहारा दासी पानी माई हम दासी पानी माई हम दासी पानी माई हम रौरी चरनिया के आ जाए माई आजा आ जाए माई आजा सुन के बचनिया के इतना भैया बाबू सब लोग बैठल हैं कहल जाला कि भक्ति भाव से होला समय बितौला से ना होला अगर भक्ति भजन मन से 2 मिनट कइल जाओ उतने में भगवान खुश हो जाई हैं लेकिन आजकल तो लोग समझत हो कि भगवानों के पागल बना दे जाए कोनो काम के मन्नत में मान दा उनके 4 किलो लड्डू चढ़ा दा काम पूरा हो जाए लेकिन कोनो काम अगर मन से कइल जाओ तो के भगवानों पूरा करे में कोनो कसर ना छोड़े ना काहे कि मन लगल है वो आस्था हवे यही से भक्ति भाव से होला समय बितौला से ना होला ज्यादा समय ना लेते हुए बिटिया माई से अपने कुल खानदान अपने बगिया के फूल कौने का बगिया का फूल हिया एक बतावतिया माई से का कहे बिटिया
जय जखाड़ जा तू लौटन स्वर्ग के सितारा। दीदिया के लिखले आ जाए राज जी बेचारा। क्या बात है। जय जखाड़ जा तू लौटन स्वर्ग के सितारा। दीदिया के लिखले आ जाए राज जी बेचारा। की गावा तारी गुड़िया राज, अरे गावा तारी गुड़िया राज की रौरी भजनिया के। आ जाए माई आजा, आ जाए माई आजा, सुन के बचनिया के। आ जाए माई आजा, सुन के बचनिया के।